त्वं ब्रह्ममयः त्वं सच्चिदानन्दादिलीयोऽसि त्वं प्रत्यक्षं ब्रह्मासि त्वं ज्ञानमयो विज्ञानमयोऽसि सर्वं जगदिदं तुष्टो जायते सर्वं जगदिदं तुष्टतिष्ठते सर्वं जगदिदं तैलयमेष्यते सर्वं जगदिदं तयप्रत्येति त्वं भूमिरावोर्णलोनिनो नभः त्वं चत्वारि वाक्परिमिता पदानि त्वं गुणत्रयातीतः त्वं कालत्रयातीतः त्वं देहत्रयातीतः त्वं मूलाधारे सिदोषि नित्यं त्वं शक्तित्रयात्मकः त्वं योगिनो ध्यायन्ति नित्यं त्वं ब्रह्मास्त्वं विष्णुस्त्वं रुद्रस्त्वम् इन्द्रस्त्वम् अग्निस्त्वं वायुस्त्वं सूर्यस्त्वं चन्द्रमास्त्वं ब्रह्मभूर्भुवस्सुधर गणादीं पूर्वमुच्चार्य वर्णादीं सदनन्तरम् अनुस्वारः परतरः अर्घ्येन्द्रदिदं तदा कारे नृत्यम् एतत्तमनुष्यरूपं सकारपूर्वरूपम् अकारो मध्यमरूपम् अनुस्वारस्यान्त्यरूपं बिन्दुरुत्तररूपं नादसंसानं सकुंहिता बन्धिः कैषा गणेशविद्यात् कनकऋषिः रजद्गायत्री छन्दः श्रीमहागणपतिर्देवता ॐ गं गणपतये नमः एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्तिः प्रचोदयात् एकदन्तं चतुर्दशं पादमङ्गलधारिणम् अभयं वरनमस्ते बिभ्राणं मुनिजत्वजं रक्तं लम्बोदरं सूक्ष्मकर्णकं रक्तवासुदं रक्तगन्धानुयुक्ताङ्गं रक्तपुष्पैरपूजितं भक्तानगं विनं देवं जगत्कारणमच्युतम् आविर्भूतं च दुर्ख्यातो प्रगते पुरुषात् परम् एवं ध्यायति यो नित्यं सुयोगी योगिनां परः नमो पुरातपदये नमो गणपतये नमः प्रमदपदये नमस्ते स्वरम्बोधराज एकदन्ताय विघ्नविनाशिने शिवसुराय श्रीवरदमूर्तये नमो नमः एकततर्वशिलो योगीते सब्रह्मभूयाय कल्पते सर्वतस्वगमेरते सर्वविघ्नेर्नबाध्यते सपञ्चमहापादगोपपादकाः प्रमुच्यते सायमदीयानो दिवसकृतं पापं नाशयते प्रातरदीयानो रात्रिकृतं पापं नाशयते सायप्रातःपर्यन्तानो अपावो भवति धर्मार्थकाममोक्षं च विन्दते इदमदर्वणशीर्षमशिष्याजनतेजम् यो अतिमोहाद्यास्ते तवापीयान् भवति सहस्रावर्तनाद्यम्यं काममतीते तं रमणेन साधयेत् अनेन गणपतिमभिषिञ्चति सवाग्ने भवति तदुत्या मनस्सञ्जपति स विद्यावान् भवति इत्यधर्मणवाक्यं ब्रह्माध्याचरणं विद्यात् न विवेदि कदाचनेति यो दूर्वाङ्गुरैरजति सवैश्रवणोपमो यो लाजे रजति सयसोवान् भवति सुमेधावान् भवति यो मोदकसहस्रेण यजति सवाञ्छितफलमवाप्नोति यस्साध्यसमर्पिर्यजते सर्वं लभते सर्वं लभते अष्टो ब्राह्मणादग्नग्राहयित्वा सूर्यवत्यश्री भवति सूर्यग्रहे महाविज्ञापतिमा सन्निधो आजत्वा सिद्धमन्त्रो भवति महाविघ्ना प्रमुच्यते महादोषा प्रमुच्यते महापापा प्रमुच्यते महामृत्युवाचा प्रमुच्यते सर्वविग्भवति सर्वविग्भवति एवं वेद इत्युपनिषत् भद्रं कर्णे विष्णुयाम देवाः भद्रं वस्ते भाक्षसुरस्राः श्रीरङ्गैः तवागन्तस्तनोभिः विजयवदेवगतं ददायुः स्वस्ति न इन्द्रो वृद्धस्वभाः स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः स्वस्ति नस्ताक्षो अनिष्टनेमहे स्वस्ति नो बृहस्पतिर्ददातु ओम शांति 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 हर नमः पार्वती पतये हर हर महादेव தென்னாடுடைய சிவனே போற்றி எந்நாட்டவர்க்கும் இறைவா போற்றி ஆரூர் அமர்ந்தரசே போற்றி சீரா திருவையாரா போற்றி போற்றி. எல்லாம் வல்ல நமது மன்னார்குடியில் எழுந்தருளி அருள்வாழித்து வரும் பிரகநாயகி அம்பிகா சமேத கைலாசநாதர் ஆலயத்தின் 39வது வருஷ பைரவாஷ்டமி